वीवानी असां तव्हांखे ॿुधाईंदासीं हिकु सियाणे नंढे छोकिरे जी ॻाल्हि। छोकर नंढो निकितो घर बार तकड़ो तकड़ो, निकितो घर बार तकड़ो तकड़ो। हाँ सनस में छत्ती प्यारी, टिक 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 टिक। हाँ सनस में छत्ती प्यारी, सिर पे टोपी कारी कारी, सिर पे टोपी कारी कारी। घुमदो आयो नदी किनारे, घुमदो आयो नदी किनारे। घुमदो आयो उथे दिथाई वांगुरु हिकिड़ो, अरे रे वांगुरु उथे दिथाई वांगुरु हिकिड़ो। आ सतस पिटाते आयो तकड़ो, बिजली वांगुरु छोकर जहिड़ो जेकी वांगुरु खेसि जोड़ियो। साखी में उठायो नींदर शेर उठाए साम्हूं केर। शींहुं उथसि टपने आयो पर छोकर चालाकी गई, एकदम लेटी पियो धरती ते मथां खाए और छटी जे। शींहुं छटी जे मथां टपी पियो नीवा ओजे बात में सो पियो। शींहुं पठियो ऐं वांगुरु ज़ख्मी भॼण लॻो, छोकर जल्दी भॼण लॻो। छोकर जल्दी छॾे टोपी आयो, अरे रे मुंहिंजी छटी मुंहिंजी टोपी कीन ज़रूरत वञी आयो। छॾे टोपी आयो कीन ज़रूरत वक़्तु वञी आयो। घटे दौड़ियो तकड़ो छोकर नंढो। थैंक यू।